खड़े हो ले इब तै, तमाशे मन्नै दिखाओ, दिखा दे उरे टोटरे करके भी। अपने उस घेर में जाओ और उड़े रहियो आइंदा, कोई जरूरत ना आण की। अर आप बनाइयो, आप खाइयो। थमने बेरा पाटेगा जी, आप बनाओगे, आप खाओगे, कमाओगे ना, आँख पीली हो जाएगी थारी। ताऊ, कड़े जावांगे माँ, नू घर तै ना काढो ताऊ। अर इबे तो म्हारी पढ़ण लिखण की उम्र सै, कमाई की बात करण लागे ताम तो। अर बेबे, म्हारा कोई ब्याह थ्या हो रहा है, जो उड़े रोटी पोण आली पा जागी? जिसे थारे लक्षण है ना, ब्याह तेरे होणे भी नहीं, पाछे ईंट लागेंगी। किसी बात करे बेबे, ताऊ, समझाओ ना बेबे ने। के समझाऊं? ये अक आगे ते उलाहने कोनी ल्यावेंगे, कमाण लाग जांगे ये। थारी नीत कोन्या कमाण की, क्यों? हराम की खाण की बाण पड़गी ना। अर सीधी पाधरी बात सै या, यो घर सै मेरे बाबू का, हाँ, इसमें हम रवांगे, थारे बरगे की धर्मशाला कोन्या या। इसे ही तो इनके माँ बाबू थे बेशरम, और इसे ही ये, वे तो मर गए, पर इन्हें हमारी छाती पर छोड़ गए उरे। किसी बात करे बेबे? ठीक कह है या, गलत के कह है? बाबू। और आगे हो ले, के बात करनी रहे, चले गए। चल बे, चल। चल। ताऊ, हाथ जोड़ूं थारा। बाबू। जोड़ राखे हैं हाथ, ढीठपंग मन्ने दिखावे, घणे दिन पिंघल दिया मैं, इब कोन्या पिंघलूं। ऐसा ना करो। थोड़ी ओए! दया कर लिया आपने। कर राखी दया, इतनी करण लाग रहा हूँ, घेर देण लाग रहा हूँ। ना थारे लखण तो इसे थारे जूत मार के सूखा काढूं उरे तै। चाल आगे नै हो ले, चाल। घणी बाट देख ली। सुणती कोन्या, अच्छा बेशरम सै। ये ढीठ है बाबू, ये घरां राखण जोगे कोन्या। मलक कह रहा, खड़े हो। चल ले। गंगा बहवे सै, भले आगे नै। आगे नै मर ले। ये साकड़ मूंदे, ना उल्टे आओगे। कती शर्म नहीं आई भाई उसने तो, हैं? अरे न्यू तो देख ले, कोई जनानी ना, कोई और ना, तू बड़का गेल्या कर के रहा है? मन्ने तो उम्मीद ना थी या। वो उम्मीद तो हमने भी ना थी। बाप समान मान्या करदे, देख ले के कर दी। ऊपर तो नू और कह बुआ, फ्री का खाण की आदत पड़ रही है। जिसा काम करया करदे, उसी रोटी खा लिया करदे, तो पढ़ण लिखण की उम्र में खेतां में काम करया बुआ। कोई बात ना बेटा, काम तो के कोई माड़ा हो है, काम तो करना भी चाहिए, पर अपना बालक तो समझे। यो के मतलब होया? अक काढ दिया घर तै, अर यो इसी भूंडी झोपड़ी में ल्याके गेर दिए, हैं? सारी टपकण लाग रही है, क्यूकर रहोगे भाई? मैं तो फोन करती भाजी हूँ, छोड़ के सब क्याहें नै। बुआ, और हमने तो किमे रास्ता देख्या कोनी। फिर हमने नू सोचा, बुआ किमे न किमे राह घाट काढेगी। भाई, राह घाट तो काढना पड़ेगा, न्यू बालक बिरान थोड़ी ना करे जा हैं। अरे, थारे माँ बाप होते तो कोई भी दिक्कत ना थी, आप सुलटा हैं। इब कुण सा आगे पाछे? अर उसकी शर्म भाजगी, बेलिहाज। वो एक बार भी न्यू ना सोचता, अक म्हारे बिना इन बालकां का होगा के? हम तो न्यू ए ना बोले बुआ, माई बोल लांगे, तड़कन सारी गलती फिर म्हारी लिख। ठीक करे बेटा, बोलना भी ना चाहिए। थारे तो फिर भी बड्डा आया है, हमेशा गलती फिर थारे में लिकड़ा है। ठीक करया तमने मैं बुला ली, इब मैं देखूंगी उसने। और जब तक या बात घरां नी घलती ना, इतने कित्ते नी जानती, आड़े सूं मैं। देख ले बुआ, जो तन्ने ठीक लागे। कदे इसा ना हो, म्हारी म्हारी तू भी भूंडी हो जाए। के भूंडा होणा है भाई, इसे तो भतीजे तम सो, अर इसा ए भाई वो सै। न्यू थोड़ी ना सै, अक वो थारी गेल्या अत्याचार करेगा अर मैं चुपचाप बैठी रहूंगी। न्यू करो, इसने संगवा ल्यो भीतर तै, अर थोड़ी माटी भे दिए तसले में, छात नै लीप आऊंगी एक बै जा के ना। ठीक सै? ठीक है बुआ। मैं हो के आऊं हूँ उस धोरै। ठीक। कब आया वो? ठीक है बुआ। कुत्ता, कती ए डूब गया जम्मा। भाई, के कर रख्या है ये? के कर दिया? वो दोनों बालक तन्ने घर तै काढ दिए, के बात? हाँ, ठीक करया है, मन्ने गलत ना करया। अच्छा, चलो। ले बुआ पानी। उन्हें तो गलत लग गएगा ये। क्या तक कर दिया था के? कर दिया, रोज उलाहने आवें थे, एक दिन इसा नहीं था जिस दिन उलाहने ना आवें थे। बुआ, तन्ने क्या कर दिया था? म्हारा तो शरमा दिया था ना दोनों बाहणा का। घर तै बाहर लिकड़ना हमने कति दूभर हो गया था। छोरी छारी छेड़ दी थी के किसे की? बुआ, राम राम। के कर लम्हो तो तन्ने बताऊं, या बीमारी सै एक 70 वो सै, बता के के गिणाऊं मैं तन्ने। इब तो अगर फ्रिज पर भी धर देंदे, उड़ै तै काढ लेंदे, और किते धर देंदे, 10-20 ना छोड़ तू, बड्डा पत्थर लेके 1 रुपया क्याहें नहीं छोड़। बुआ, एक दिन तो 10,000 रुपये लेगे काढ के, मन्ने कॉलेज की फीस देणी थी, उन्हांने इतना भी कोनी सोचा कि छोरी की बेइज्जती होगी जाकर। आए, तू तो कति तेरी माँ की तरियां ए बोल रहा है, इतनी भी ना चूक करी, हैं? है ना भाई? तो बालक तो माँ बाप पे जाए सै, बोली तो बोलेगी उसकी, और किसकी बोलेगी? तो भाई, मैं न्यू कहूँ हूँ, अक माँ बाप के गुण तो बालक में आया करे। जब उनका बाप इतना सूधा था, तो ये बालक इसे क्यूकर लिकड़ सके हैं? बुआ, तू नू बता, तने के लागे? बाबू थारा भाई है, वो झूठ बोलेगा? ना, ना। इब अगले ने इसी करामात करी, हमने के बेरा किसके गुण आ रहे हैं इनमें। अरे हम झूठ बोल लेंगे के बुआ? हमारे पर तो यकीन होना चाहिए ना। असली बात तो बुआ या सै, माँ बाप की दाब कोन्या। मेरा बाबू सगा बाबू थोड़ी उनका तो दाब मानेंगे। नू सोचें ठीक है, कहीं जगह पड़ा रहेगा। एक दिन तो बाबू पे भी हाथ ठा दिया था ना छो छो में, और कितनी की बर्दाश्त करें उनकी। अच्छा ये फिर कुछ भी है भाई। अरे तेरे तो फ्री के नौकर थे आ रहे थे, हैं? भतेरा धंधा करे थे, कोई बात ना, न्यू कहा करे, आली के आड़ ना कोई सेवा बतावे अर कोई लागू बतावे, तने तो अपना काम कढवाना था। बुआ, हमने इसा काम कढवाण की जरूरत कोना, काम तो हम खुद भी कर लेंगे। पर एक बात बता, अपने बाबू की इज्जत पर दाग हम ना सह सकते। उलाने वह लावे और ओटा कौन उलाने? मेरा बाबू। गर्दन नीचे किसकी होवे? मेरे बाबू की। कोई बात ना बेटी, तुम तो फिर भी समझदार हो, वह नादान सै, और मैं समझा जाएंगी, आ जाएंगे अपना इस घर में। ना ना बुआ, बुआ। नादान सै, इसी इसी हरकत करें। मन्ने कदे तेरे की ढाल सोच ना राखी, अक मन्ने वो नौकर बना के राखे, अपने बालक बना के पाले थे, और जिद्दे मुंह म्ह तै काढे थे, उन तै पहले वा चीज ल्या के द्यूं था, फिर इनने कदे मेरा मान सम्मान तो ना राखे। मान सम्मान के मेडल पहराऊंगी तने। बुआ। हैं? अरे बालक सै, गलती सब तै हो जाया करे। किसी बात करण लाग रही है तू? किधर है तेरा दिमाग? डटो बाबू, के कही है तमने? मान सम्मान के मेडल पहरावे? मेडल पहरानी है तो मेडल भी पहरा दिया करें। और जो बालक मेरे बाप की इज्जत नहीं राखते ने इस घर में, हम तो बर्दाश्त कर नहीं सकते। और तन्ने घणी बेरा हो ना बुआ, देख बुरा मत मानिए। तने तो हम दोनों एक से होने चाहिए परिवार। पर ये तो एक से हो। उनमें ही मोह है थारा, तम खुद रह के देख लो ना तो रे। एक बात बता, इब तेरी ये बात बड्डी करूं हूँ, जब मैं तेरे बाबू गेला बतलान लाग रही हूँ, तो तुम तो कुंवारी छोरी हो। तम ही बेशक कुंवारी छोरी हो, छोरा बरगी हाँ अपने बाप खातर में। छोरिया बरगी हो तो बेरा ना, बड्डे के बीच में कुण बोल्या करे, न्यू तो बता दियो मने। मैं जबकि थारी सुनन लाग रही हूँ, तो के तुम कति ये जमा न्यू भूल गई तुम्हारे। बुआ, तन्ने तो या चीज सोचनी चाहिए थी कि अगले का छोरी छोरी है, छोरा कोनी, और तन्ने मेर उनकी आवे है, म्हारी शादी लेनी चाहिए, लेकिन ना, तेरे मन में तो हमें कोई प्यार भाव दिखता ही कोनी। बेटी, इतनी प्यारी तो तम लागो हो, और इतने प्यारे वह लागे हैं, और सब तै प्यारा मेरा भाई लागे है। अपने भाई गेले वरण दो बात भी ना कर सकती के मैं? न्यू तो बता दो एक बार। छोरी गलत के कहे? तन्ने तो मेर आणी चाहिए। अरे मैं तो पहले ही दुखी हूँ, अक छोरा कोन्या। मेरा तो ये है, छोरे भी, छोरी भी, और इन तै न्यारा मैं जाऊँ कित? यही बात तो कहूँ भाई मैं। अक तड़के ये तो कन्या सै, ब्याही जाएंगी, और आखिर में संभाल तो तेरी वही करेंगे। बुआ, मेरी बात समझो, और सुन के ना समझण की कोशिश करियो, नू ना फेंक दूं। मानू मेर आवै तमने, पर म्हारे भाई हमने भी मेर आवै, इसी बात ना है, पर राड़ तै है ना बाड़ भली हो। इब उनके ये लक्षण देख के म्हारे मन में वो प्यार मुलाजा ना रहा, अर इब कट्ठे रवांगे ना, तो या दरार बढ़ती जागी। ठीक है, वह अपने खुश रह लेंगे, हम अपने खुश रह लेंगे, राम रमी का रिश्ता अच्छा होवे। क्यों बाबू, गलत कहूँ? और थारे भी एक तै भले दो घर हो जाएंगे, कदे नू ना आइयो और कदे उन्हें। ठीक है बेटी, कोई बण ना चाह्या करे अक उनके भाइयां के एक घर के चार घर हों। म्हारी मजबूरी है बुआ। ठीक सै, समझ लो। इब तेरे बाबू तो के मैं बोलता कोन्या, इब तम सारी बात बोलो हो, तो इस तै बात करण का फायदा भी के है? यो तो ऐसा होया बैठा है, जणो तो भाई कति चुंदड़ी ओढ़ रहा है। क्यों कहा करे तो फिर नू बताओ ना बाबू के, बाबू पहले ही बेचारा दुख में है, क्यों और दुखी करो? चल ठीक। चाय पानी बना दे, रोटी बना दे, खा लेगी आप। माँ भी सवेरे गई थी अर नू भी कोनी बतावे के क्या खातर बुलाई थी, के बात सै, मैं मिला लूँ। हेलो। हेलो। माँ, जाया पाछे बताने भी होया करे, पहुंच ली कि ना पहुंच ली। तन्ने सवेरा फोन करया है, कितनी टेंशन हो रही मेरे। अरे बेटा, टेंशन तो आड़ा हो रही है, वो तेरे बड्डे मामा ना सांग काढ़ राख्या है। के बात होगी? के तन्ने बेरा कोन्या उसके स्वभाव का, वो दोनों जने काढ़ दिए घर तै बाहर। वो तेरे मामा आले दूसरे के। बेरा है था इस बात का तो। हैं? उसने सुहाए तो कोनी कदे। ते बेटा, इब उनके घर तै आई हूँ मैं। इब लाग रहे हैं वो तो अड़ंग दड़ंग मारण। इब इस मामले ने थोड़ा सुलझा के तो आऊंगी। इब न्यू तो सै कोनी भाई, अक रोज की रोज बाजू माड़े तो तन्ने तो बेरा ही तेस। या तो ठीक सै माँ, फिर के कहे, ये रखेंगे कि बात बूत करी है? करी है भाई बात। कहूं थी अक उन्हें रहण द्यो आड़े, कति साफ नाटै है जमा। तब कि मैंने कि मैं तो राह घाट सोच के आणा पड़ेगा मेरे बेटा, तू तो जाणै है भाई, इन्हें क्यूकर छोड़ द्यूं इन्हें एकले बाळकां नै? नहीं, या तो ठीक सै। हाँ, राड़ ल्यांती भी भूंडी लागूंगी, फिर वो जूत बजावैगा यो। फिर कै एक दिन लागेंगे? बेटा, मैं फोन कर दूंगी तेरे धोरै, जिस दिन आणा होगा ना, गाड़ी लेके आ जाइए अर मन्नै ले जाइए। ये बस सुलझा दूं बेटा आड़ै यो। ते कोई ना, तू आराम तै सुलझा ले, आड़े की टेंशन ना ले, संभाल लूंगा मैं। हाँ, ठीक सै। जरूरी है नू, माँ बाप कोनी सिर पे, उनने कोनी समझाणी है। अरे जाए तो बाजी बेटा, के करूं, मन्नै सारा ढाल की उम्र है, आड़े की भी, रूड़े की भी। बस न्यू घणा सा तगाजा सा हो रहा था अर ना बताण पाई मेरे बेटा। कोई दिक्कत ना है, ठीक है, जैसी भी हो मन्नै बतांदी रहिए। हाँ, ठीक सै बेटा। ठीक। ए, इस कस्सी नै तो छोड़ दे, पहले नठवा दे। तन्नै भी काम चोरी का बहना चाहिए। अच्छा, मैं खाली बैठी हूँ? अच्छा, फिर मैं एकली करूंगी, ले, कोना करती मैं भी। मतलब हद है बेबे तेरी तो। हद क्यों थी? कोनी हो तेरे पे। तो तू कस्सी ठा के खड़ी होगी, तेरे तै नू कही थी पहले ये अटवा दे तू। या कस्सी ना तेरे मुंह पर मारूंगी बगा के। घणी है ना खलीफा पाकण की जरूरत ना है, ढीम मारूंगी ठा के। ढीम मारूंगी ठा के, काम धंधा किमे करणा नहीं आंदा है। तुम क्यों लड़न लाग रही सो दोनों? बाबू देख ले, हल्के हल्के काम तो आप ले, मेरे तै नू कही ठा के उधर लगा दे बोले। बाबू, कस्सी चलाणी हल्के काम सै के? देखिए, मेरे हाथां में भी छाले पड़ गए, पर इसनै शर्म ना आई। ओह, बड़े हो गए घा तेरे, एक कस्सी चलाण तै तेरे छाले पड़ गए, दूसरी में कटकी पड़ जाएगी तू। बाबू, बहने मारै है या। एम्बुलेंस बुला दियो, उठै करवा लिए इसका इलाज। जोर पड़ गया, एक कस्सी चलाई सै, याद आवै आज किमे? सही कह बाबू तू, याद तो आवै है मेरे, याद तो नू आवै है ना, फ्री के नौकर मिल रहे थे। बुआ ठीक कह थी, खेत का सारा काम कर लिया करते, हमने तो बाहर आणा ही ना पड़ा करता। कोन्या होता बाबू यो खेत का काम। ओहो, कितनी सूधी छिपकली बणे है, तेरा भी बराबर का हाथ था जद। ए तू चुप रह नै। बाबू, मैं नू कहूँ थी, मन्नै नू सुणी है, चाची पारी कोन्या के, वा बतावै थी, अक गुल्लू का रिश्ता देखे हैं। रिश्ता देखे हैं? हाँ। इनका रिश्ता कौन करावै? मेरी बुआ करवावै है रिश्ता तो। अर बाबू, हो ना हो, भतेरे रुपये दाब रहे हैं ये, जबे तो ब्याह करवावैं, वो भी ना कुण करे था। बाबू, अच्छी बात सै या तो, उनका ब्याह हो जाएगा, अपणे घर नै ले आइए दोबारा तै फेर, कम तै कम काम करने वाले नौकर तो मिल जाएंगे, उनकी बहू घर का करेगी अर मैं खेत का। हाँ बाबू, बात तो रजनी एकदम ठीक कहवै है। तो अपणे के फायदा घर नै ल्याण का उनका? बाबू, तू सदा तै भोला था अर भोला ही रहेगा। तन्नै नहीं बेरा किसे बात का। अर फायदा क्यों कोन्या? मन्नै एक बात बताओ, अपणे घर अगर उनका ब्याह करांगे, सारा गाम में तो थारी वाहवाही होगी। अक भाई माँ बाप कोन्या थे, अनाथ बालक थे। अर देख, सारी जिम्मेदारी नरसिंह नै निभाई सै, हैं, ब्याह दिए। अर दूसरी चीज, जितने रुपये दाब रहे हैं, जरूरी है उन पै लाणे, अपणी मुट्ठी में राखियो। या बात तो ठीक है, मेरे दिमाग में कोना आई या बात। बाबू, एक बार बैठ, दिमाग की तो मैं बताऊं तन्नै, कित लेके जागी अपनी। बैठ चल, माटी। हाँ। बाबू, मेरी बात सुन, अपणा बुढ़ा के ल्यावांगे, कल जवान रहेंगे उम्र भर तो। और फिर मेन बात या भी तो सै, अपणा वो घेर दे राख्या, जमीन ले रे, जो बोण लाग रहे हैं, उस सारी के बारे में भी तो आगे सोचणा सै ना। इब तो मुट्ठी तले रखांगे ना, उसमें भलाई है। अर तू कब तक खेती की करदा रहेगा? तेरा शरीर भी तो बूढ़ा हो लिया, एक ना एक दिन तो खाट मांगेगा ही। उन पै कमवाणा है बाबू, पहले भी तो आप ही खाया करदे ना बैठे। अरे बुआ वर्गी अपणे आपणे माण लाग रही जा है, ये अपणे घर की हो जाएंगी। अरे बुआ तो लगा लूचरी सै, या तो नू सोचै कि तेरे किमे फायदा ठह जाए इनका, अक न्यारी करे और के ना अपणे बालकां नै छोड़े क्यों पड़ी है और। साची सै, पता ही तेरी भी नू कहती, बोला बेबे तेरी बुआ तो कटी आंगली पे कमूतण नै भी ना अपणा लोभ, अड़ै क्यूकर पड़ी है कि मैं तो लोभ सै उसनै। ए बेबे, आजकल बिना लालच के तो कोई भी कोनी चालै, ठीक सै? अर याही बात बुआ के में निकल रही है। तो एक काम करियो फिर, थम जा के आओगी थारे भाई धोरै अक मैं जा? बाबू, जांदा हो तो तू ही अच्छा लागेगा। हाँ, ठीक। नू कह दिए, नू कह छोरियां में बालक बुद्धि सै भाई, मन्नै तो भड़का दी थी, मेरे समझ में आई सै, कुछ कोन कहूँ तमने। हाँ। ठीक है, हैं? तो चले आए जाऊँ। हाँ। और उन्हें बड़ो चपलो के लिया हूँ, उन्हें कर दे, नाम अपना हो। और के? और फिर नौकर थे होंगे, सारा काम आप कर। आस्ता आस्ता सारे काम सीधे कर लेंगे बाबू आप ही। तू तेरी बेटी अनजान तो नहीं? लुकी नु थारी माँ पे गई। चलो, घर चलांगे। चल बा। बाबू, मेरी पट्टी करवा दी हाथ की। हाँ, इसने एडमिट करवा दिया आईसीयू में बाबू। कामचोर ने। घर ते भी भाज आई थी तू। चलांगे। चल इन लको, चलां, आज तड़के फिर आणा है। ले बेटा, यो काम तो बढ़िया हो गया। अर देख, बेचारे गरीब बेशक सैं, पर इज्जतदार लागै थे। आए गए की खूब खुशामद करी सै, हैं? अर मैं तो न्यू सोचूं बेटा, मैं के बेरा 10 साल की सूं, 5 साल की सूं, इब थारा ताला खुल जाओ, थारा घर बस जाओ ना, फेर नौ हाथ की सोड़ में सोऊं। मन्नै थारी जितनी चिंता रहै ना, इसी की अपणे बाळकां की भी कोन्या। मेरा हितेश भी सै ना, सारी हाण यो ए जिकरा राखै सै, अक माँ, उनकै सल्ला घाल के ये इन बातां नै। के करूँ भाई? वाए बात सै बुआ, ये ब्याह कराने की। अरे के इसका तेल गेर भाई इसमें, गेट में। जर लाग्या पड़्या सै, जमा गल जाएंगे ये। ए भाई, एक बार झाड़ू लेकर ना। गुल्लू रे। ओ गुल्लू, ओए। आ जा ताऊ। के काम आ गया? आजा भाई। राम राम ताऊ। राम राम। ओ, बैठ बेटा। कित गए? वो देख के गया, मेरा की दहरेज बंद था। बंद कित था? ये तो खुला छोड़ के जा रहे थे, बाहरले गेट का ताला ला के जा रहे थे। हाँ, उठै तै उल्टा लिकड़्या, वहाँ से कोई ना कोई सा उरे। थम के संभालो हो ताऊ? अरे भाई, कित गए थे? ए, गुल्लू का रिश्ता करके आए सां। अपणा बढ़िया परिवार सै, सैं तो बेचारे मतलब ठीक है, ठीक है, ना घणे अमीर सैं, ना गरीब सैं। छोरी सी है भाई, कत्ती बब्बुआ सी। चलो, ये तो बढ़िया काम कर दिया, ठीक हो गया, रिश्ता हो गया। किमे काम आया था के भाई? काम जोगा के थमने छोड़्या, मैं तो मरया समझ लिया कती है। उस दिन तो बड़ी शिक्षा दे थी, तन्ने घर तै काढ दिए ये, मन्ने नू ना काढे थे। अक बेकार हो जा, किते जाके कट के मर जा ना, मन्ने नू ए काढे थे अपणे तै दूर ये। अक इन्ने कमाण का लोभ पड़ जा, ये समाज ने देख ले कुकर जिया जा सै। फिर थमने तो इसा कर दिया। अक मर जा नरसिंह तो, मर जा इनका ताऊ, हाँ, जिस लायक भी ना समझे। मन्ने ले जाणा तो दूर की बात, कम तै कम पूछ ए ल्यां अक रिश्ता करवाऊं हूँ इनका। चाल तू भी चाल पड़िए। भाई। किस मुंह तै बूझां ताऊ? उस दिन घर तै धक्के मार के काढे थे, दुबारा बड़न का जी करेगा उस घर में? बेटा, बड्डां के स्यामी नहीं बोल्या करते। ना, ठीक है यो, किस मुंह तै बड़ते? भाई। क्यों ये बड्डे हो गए ना? देख, मैं भी तेरे धोरै गई थी, मखा कोई बात ना, तेरे बाळक सैं, तू राख ना आड़े। तो जिद्दे आया था मैं। छोरी ए कोनी बोलण पर डटती। हाँ, तो जिद्दे आया था मैं उरे, उनने भी समझा के आया था, अक डट जाओ, बाळक दुखी हो जाएंगे और जाएंगे कितिये। लेण खातर आया था दिन में भी इनने, ताला लाग गया, देख के उल्टा चल्या गया, मन्ने के बेरा था। भाई। अक उरे तो खेल ले और खेल राख्या। डांगर लियाए, जिब ताऊ पूछ्या ना, क्या न पूछोगे, मर रहा ताऊ तो थारे खातर भाई। ठीक सै। भाई, सुण तो ले, अपणी अपणी गाण लाग रहे। ये काल भी तेरे बाळक थे अर ये आज भी तेरे बाळक सैं। अरे मैं तो राजी सूं। अच्छा, तू सुथरी तरियां राखे तो मेरे वर्गी ने भी ना आणा पड़े। ये तीसरे दिन मानती सुथरी लागूं के? तेरे तो समझाऊं तो थी भाई उस दिन प्यार तै। मैं कहा, भाई, कोई बात कोनी, सबके बाळकां तै गलती हो जाया करे, छोटी मोटी गलती नै नजरअंदाज करया करे। पर ना, यो कम बोलै था, वो छोरी घणी बोलै थी। अरे छोरी का इतना बोलना किसने बताया रे? तो जिद्दे तो मेरे भी पाछै अक्कल लागी ना उस चीज की, अक माँ ये गलत बोलण लाग रही। तो इसी बात करके क्यों शर्मिंदा करो हो? वो भी हमने सदाए तम बाप माने। वो तो उस टाइम पर थोड़ा अच्छो था, कोनी बूझे तम। आंगलियां तै गिणना दूर होया करे भाई। हम तो जिद भी थारे थे ताऊ, आज भी थारे हैं। भाई। अर हम तो थारा स्यान माना, तो तमने यो कदम ठाया, अर आज हम लायक हो गए, दो पीसे कमाण लग गए। अर मैं तन्ने कहूँ भाई, तेरे भाई के बाळक सैं, सारे गाम में तेरा नाम बढ़ेगा। अगले भाई बिना माँ बाप के बाळक थे, अर भाई ने खूब बढ़िया तरियां पाले, हैं? इसमें भी तेरा ही बड़ापण है। अपणे ने ले जा, अपणे ने छाती कै ला, अपणे ने शिक्षा दे, बढ़िया। सारी सोच समझ के जिद लेण आया था इन्हें। अर खड़े हो जाओ, अपणा सामान ठा, चलो फिर अपणा संभाल जुगाड़ चाल के। राजी सो? भाई, म्हारे पे गलती होगी थी उस टाइम, गुस्से गुस्से में बोल दिया ज्यादा, हमने माफ कर दे। बेबे, तेरे तै छोटा हूँ, पर बड्डे छोटा पर माफी ना मांग्या करे। अरे भाई, भाण भाई का तो रिश्ता ऐसा होया करे, कदे लड़ाई अर कदे प्यार। उस टाइम नू समझ ले, अपणी लड़ाई होगी थी तो न्यारे हो गए थे भाई। तो इन बातां नै छोड़ो भाई, वो रिश्ता तो करे राख्या है, ब्याह ब्यू का के विचार बणा है, कद का के करणा है? तो वो तो तैयार है, वे तो कदे ब्याह कर ल्यो, वो बढ़िया मुहूर्त देख के तमे देख ल्यो कद करोगे। सही तो कह बाबू यो, इब तो थमने ही करणा है ब्याह। हाँ बाबू, अर भाई, तमने चिंता करण की जमा भी जरूरत कोनी। ये सारी जिम्मेदारी बाबू के सर सै। हम तैयारी करांगे ब्याह की। तम तो कती है ना, नहाओ धो, मैंने को कली पार्लर में जाया कर तू दो टेम है, दूसरा के मैं सुधर जा। बेबे, मेरा तो हो गया रिश्ता, तू ही अपणा थोबड़ा नै संगवा ले, तेरे भी रिश्ता आ जा तो। फिर शुरू हो गए ना दोनों, डट जाओ। भाई नू कहूँ था रिश्ता रास्ता वो तो देख लेंगे। बामण तै पूछ ल्यूँ, हम कद का ब्याह काढे सै। मन्नै बता, खर्चा लग गया ब्याह में, गोज में कै रपिये ले रहे सो? रुपये आली तो इसी है ताऊ, 15-20 हजार रुपये पड़े मेरे को तो बस। के कहे है? 15-20 हजार रुपये? अरे गाड़ियां भाड़ा पे भी ना सरे इतना में तो, अर तू ब्याह करण चल लिया है। बाबू, थम भी क्यों डराओ सो इननै? के हो गया इन धोरै रुपये ना है तो? अपणे धोरै तो है ना, म्हारे तो भाई सै। अर जब इन धोरै होंगे उल्टे दे देंगे। अर मैं इननै दाऊं जाणू हूँ, ये तो बेचारे इसे सैं, जै इब इनका सारा लगावांगे ना, ब्याज भी दे देंगे। सही कहता हूँ बेबे, इबे तो सैं कोनी, इब होंगे, इब दे दें थारे। तो कोई बात कोनी, किमे मैं कर दूँ हूँ, तेरी बुआ तै पूछ ले, किमे लाख 2 लाख वा कर देगी। अर तेरी ढाल या कहे ब्याज ब्यूज की, आपस में किसा ब्याज होता, मैं शायद दूंगा और तो। ना, बता दियो ताऊ, फिर भी ब्याज ब्यूज वाली बात किमे लग। किसी बावली बात करे सै। भाई, फालतू भड़क ना ले। इब तो तू सपने देख कि घर में बहू आवेगी, ठीक? अर हम भी भाभी भाभी कहंदे हांडेंगे उसनै। सही बात है जीजी, एकदम। अरे क्यां की भड़क मत ल्यो, अपणे दुबार तै ज्यूकर रह्या करते नू रहवांगे, ठीक सै? अपणी अपणी जिम्मेदारी संभाल लो। बस। हम भी बामण धोरै हो आए, हमने कढवाए दो ब्याह। तड़के ना उठ के ना खेत में लांडा ला दियो दोनों जणे। ठीक सै बेबे। चल, मैं चाय बणा के लाऊं थारे वास्ते, बैठो तो। हाँ, बणा दे। नरसिंह, ए नरसिंह। हाँ बुआ। तेरा बाबू कित सै? भीतर होगा बाबू तो। बाबू! क्या हो गया? आजा भीतर में, क्यों खड़े रह गए उठे? राम राम बुआ। राम राम बेबे। ले ले रे, कुर्सी ले ले बेटा। ले ले कुर्सी, आ जा, एक जणा और आ जा, बैठ। के बैठ जाता हूँ। बैठ। क्या हो गया? ना, यो के खाता खराब कर रखा था। के खाता खराब कर रखा, के हो गया? किमे होया भी होगा। भाई, अरे अपणा 6 किल्ले हैं, छह में तै एक किल्ला न्यारा तेरे नाम बोला है, रह गए पांच। पांचां में तै फिर तन्नै आधा हिस्सा चाहिए। फिर वो एक रे भाई, इस हिसाब तै तो 3.5 तेरा हो गए और 2.5 इनका आ गए। क्यों? के कहे है? यो एक किल्ला, यो तो बाबू जीवै था जिस नाम कराया गया था मेरे, इसमें मन्नै के कर रखा सै? अच्छा, बाबू नाम करवा गया था। हाँ। फिर कोई बात ना, इस एक किल्ले में तै तू आधा इननै दे दिए। आधा क्या नाम का दे दिए? क्यों? वो तो दादा का फैसला था ना बुआ। तो यो के चीकणा है बेबे घणा? अक दादा इसका नाम एक किल्ला करवा गया और वो दूसरे का नाम ना करवाया उसने न्यारा किल्ला। तो इसमें बाबू की के गलती है? सारी गलती तो दादे की है। तो गलती होगी, इस गलती नै तेरा बाबू सुधार लेगा। के बात होगी, घर की बात सै, कोई न्यू तो सै कोन्या अक हमनै बाहर पंचायत बैठाणी पड़ेगी। क्यों भाई? बुआ, एक बात बता, इब तम मेरे दादा का फैसला भी झूठा करोगे के? उननै कुछ सोच समझ के तो बाबू का नाम कराया यो किल्ला। उननै भी दिक्कत थी, इनका दो छोरी है, इनका तो कोई भाण भी कोन्या। बाबू नै तो दो छोरी विदा करणी है, कित तै ल्यावैगा इतना खर्चा? अर एक किल्ला जो एक्स्ट्रा है भी, तो क्या दुख होगा? इनका तो 2.5 सै, बो लेंगे अर खा लेंगे। तो बेटी, वो थारा दादा था ना, बाबू तो मेरा भी था। अर जड़े तै मैं अपणे बाबू नै जाणू हूँ ना, मेरे बाबू नै कदे इसे गलत फैसले कोन्या लिए। अक एक के हक में बोल्या करता अर एक के हक में ना बोल्या करता। कहणा क्या चाहो तुम सीधा सीधा? इसका मतलब यो है, अक तेरे बाबू नै जबरदस्ती करवा रखी है। हाँ, मैं बेशरम सूं, मैं बेईमान लगा दिया तन्नै। तो तू बेईमान कोनी है ना, तो राजी राजी करते, ये भी तो तेरे बालक सै। वो तो न्यू कह था ना, अगर मैं लेकर जाऊंगा अपने घरां, तो के आधे किल्ले की बात बता, तू भी राजी, ये भी राजी। मतलब अपणा हिस्सा दे दे हम इनती। कहते हैं अपने घर में राखण लाग रहे, वा छोटी बात सै के? अरे इतने साल हो गए मेरे बाबू नै तई बालकां की ढाल खुआया पियाया, उढ़ाया पहराया, किमे नहीं उसका। ना, उसका किमे नहीं। किराया लोगे? फिर क्यां के अपने सो? फिर तम जमीन का किराया लोगे? नहीं, जमीन का किराया का के मतलब होया? वा तो पड़ी दिखै है, तू 10 आदमियां ने इकट्ठा कर। पर तू ही इतनी बोलण लाग रही, तू इतनी की जा रही थी वो। अरे इनने छोड़ के मर रहा, इनने पालण लाग रहा, वा कोन दिखी तने? आज किल्ला दिख गया। अच्छा, किराया लिया कितना है? हैं? अरे के इतना बड्डा काम कर दिया? जमीन, जायदाद, घर, धरती, ये तो बराबर का ए होया करे। जो तू बात करे है ना, वा कित्ते कोनी राह लागती। हाँ, तो देण लाग रहा बराबर का। इन 5 किल्ले में ढाई ये ले लेंगे, ढाई मेरे से। तू ढाई ने एकड़वासी कर कर तू 1 किल्ले ने बांटिए। किसका बांट दूं? क्यों तेरे वो बुढ़ला फैसला सुहांदा कोन्या? पेट लाग रहा है कितना? थारे घणा बड्डा लाग रहा है, सारे की बड़ के चौधरण रे। अरे बिना माँ बाप के बालक सै, 1 किल्ला ऊं भी दे देगा ना, जब भी फर्क ना पड़े। क्यों दे दे? बात छोरियां की, छोरियां खातर ये रहे दोनों, अपनी आन बेबे। ये रहन दे ना, ये रहे दोनों। तन्ने कर दी थे। मार लाग रही है, बैठ के बात ना। फिर उस दिन इतना ये न्यारे कर दिए थे, फिर क्यां तै इतने लंबे लंबे आंसू गेर कर उल्टा ले आया था इनने? बुआ। तो तू भी और जीभ काढ रही थी कि भाई ले ले चाहे। हाँ, कौन है काढ दी? अच्छा। ए बाबू, तू मैं बताऊं? पंचायतण पाक गई रे। मैं क्या, मैं पंचायतण पाक गई? हक का फैसला करूंगी और पक्का करूंगी, ठीक है? इनका हिसाब किताब इनने दिवा के मानूंगी, चाहे मेरा किम्मे हो जाइयो। 1 तलाक तै कति कोन दूं, थारे पे होगा कर दियो, मेरा पुंजड़ पाड़ दियो, दिखा के करोगे तम। पुंजड़ तो हम इसा पाड़ देंगे, दोबारा जामा भी ना गा। ए, जा ले, ये देखी तेरे बरगी। भाई भाई के हिसाब तो हो सै, भाई भा का ना अपने राह का। अरे मैं भी नुए देख रहा सूं, हाँ। तेरे बरगी भांडा। तू ही देखिए। तेरे बरगी भांडा कड़ा है, जा दिन में करे करे ना। ए, बाबू। आगी चाल के उरे, अपना घर बसाया कोता ना, मार का लगुरे कांडे से। बाबू, आप रह जाएंगे रोक है, क्यों इनके गेल माथा पच्ची करे है? देख लिया, रखण जोगे कोन थे, म्हारी गलती होगी। ना, जान दे, जान दे, कोई बात ना, देण लाग रहा हूँ। या चढ़ा रही है बाबू इन्ना सर, ठीक सै। तो इतनी फुच्चर भी कोन दूं। ना, ये ना बोले। कौन सा दिवा देगा, देख लूंगा बिचौलिए ने भी। बाबू, इसका घर में बड़ना बंद करवा दे। इन्हें बड़ने में लेके चमले खोल लिया आओ तो इनके। नहीं, इसी बुआ होने। बन गया। शांत हो जा तू। अरे मान चाहे ना मान बाबू, पहले है ना, वो क्या करें, काली गां के मुंह में बोल होन तो छोरा कहवे, ये बुआ ने चढ़ाई है सर पे। नाश करनी से, खप्पर भरनी अपने घर ना तो उठे डट्या को जाना नहीं इस पर उरे म्हारे बीच में। तीसरे दिन ठावा बैग राजा, ठावा बैग हमेशा कड़ा करके जागी हमेशा। छोरा तो इसका भी से, वो ना आंदा एक दिन भी, उन्हें बेरा से, जाने दे, अच्छा कोई दिन तो शांति ते रहूंगी। बाबू टिक जा, जा, बीपी हाई हो जाएगा इसका कि मैं को ना। पानी ले दे, अच्छा भाई, नूसा अच्छा साला की कट जा रहा है। तो इसका मारे ना तेरी मारा। चौधर है, जा एक लिखी। ना मार दूंगी मैं, मेरे बापू का कितना हो गया। देख लिया बुआ, अगला तो साफ नाटै सै, अक जमा कोन देऊं। सही कहूं बुआ, जो मालिक ने लिख राखी है ना, वो तो होनी ही है। म्हारी म्हारी तू भी क्यों बिरान होण लाग रही है? ठीक सै, जो होगी देखी जाएगी। अरे देख्या बुआ, तेरे तै कुकर बोला था, थोड़ा होए तो होगा, नहीं जी तै मार दूं। भाई, ना तो जी तै मारना अर ना किमे और। इब जब इसने खेल शुरू कर दिया ना, तो इसने खत्म भी हम करांगे। ठीक है, यो कड़ा एंडी पक्का है, अब मेरा पूछड़ा ना पाड़ सकते। एक बात बताऊं, कानून में सब किम लिख्या हो है, ठीक सै, हमने बेरा कोन्या। तुम एक काम करो, हितेश धोरै फोन मिलाओ, उसका जानकार वकील सै, किमे न किमे तो जरूर बताओगा। अर आपां फिर उस तरियां करांगे। ले फोन मिला के दे मन्ने। यो गलत उलझ गया। अर ये छोरी है ना, ये करवा रही है सारा सत्यानाश। ये तो कोनी बुआ काम की, इसकी थोड़ी चाल है, उन्हें की चाल है छोरी की। वा देखी नहीं, वा एक तर्रो, जो बाण बिना डटती आगे क्यूकर के करेंगी ये, खाएंगी गाल बेहूदी। हेलो। हाँ हितेश। हाँ माँ। अरे के माँ बेटा, आड़ै तो मुश्किल हो रही है। के बात होगी? अरे वो तेरा मामा, वो लिया दिया कोन्या पड़ता। इब के कर दिया उन्हें? उसने भाई, वो न्यू कह है, अक 6 किल्ले सैं, 6 किल्ले में तै 1 किल्ला न्यारा अपना नाम करवा रहा सै। हाँ। बोले मेरे बाबू ने नाम करवाया था, इब रह गए पाँच, पाँचा में तै बोले पाँचा का हिसाब करूंगा मैं, छठे का कोई हिसाब किताब कोन्या, वो तो मेरा बाबू मेरा नाम करवा के गया था, न्यू कत्तो होण लग गया भाई। या के बात हुई? हैं? ईब न्यू कह सै, अक लाला बात इस किल्ले में तै धांस कोन्या द्यूं, तम चाहे मेरा पूछड़ा पाड़ ल्यो। इब तू न्यू बता, वो रमेश सै जो तेरा भी वकील, चाहे तो बेटा उस तै बूझ के बता दे, अक हमने के करणा चाहिए, किमे न किमे तो राह घाट करणा पड़ेगा। मेरे तै भी ऊंची आवाज में बोल्या, मारण चढ़ा था। बूझनी के हो थी माँ, ले इसका तो सॉल्यूशन मैं बता दूंगा। अरे यो तो कोडा कोडा देगा जमीन। एक काम कर रे, देख, दो तो मेरा मामा अर एक तू, इससे तो तीन सै हैं। हाँ। प्लाट, किल्ले, जितनी भी जमीन जायदाद सै ना, सारे में तू तेरा हिस्सा मांग ले। अर उन्नै नू कह दिए, जो या कोठी बना रहे ना 1 करोड़ की, इसका बिच्चू बिच चाहिए है, ठीक है। अर या कोठी बना रहे, इसमें इनका भी तो हिस्सा आवे है, गुल्लू अमित का। हाँ। हाँ, तो इसने कह, नू कह बिच्चू बिच लूंगी मैं, जै तेरा पाड़न की हिम्मत हो तो उस एक किल्ला ने छोड़ देंगे, कह तो वो एक किल्ला नाम करा दे हिसाब करके ने, और नाम ना इस प्लाट में तै वो दे दे। भाई, वो तो कट्ठा ले रहा है इसे, और म्हारे तो उड़े सामलाती दे रखा है, गाम तै बाहर है, नू ले थारा वो प्लाट है। हाँ, तो नाट जाओ ना, नू कह दे हमने तो कोनी चाहिए उड़े, उड़े के करांगे भाई, गाम तै बाहर उड़े जोहड़ के सारे। ठीक है हितेश भाई, देख, मैं करणा तो नी चाहूँ थी यो काम, क्योंकि न्यू कह्या करें अक जमीन में बाहणा का कोई हक ना होता, पर जब यो अपणे आलियां पे उतरया है ना, तो इन छोरयां ने तो दुखी मैं भी ना होण दूं भाई। हिसाब की बात करे है ना, तो मैं मान ल्यूं है, वो चाल रहा है बेहिसाब की बातां पे। किमे कोनी माँ, जिस घर में लुगाइयां की चालण लाग जाए ना, वो घर नुए नाश होया करे। उस घर में चाले उन छोरियां की। अर तू चिंता ना करे, मेरा मामा के गाम के जो मौजूद आदमी है ना, उन गेली मेरी बोला चाली है, नंबर भी है, उन धोरे फोन कर दूंगा मैं, देखूंगा कुकर कौन देगा, इसके मुंह पर थूकेंगे ना, जवाब दे देगा यो। चल ठीक सै बेटा, न्यू सै, माड़ा तगाजे तै निमटवा इस बात ने। ठीक है, घणा गैटा मन्ने भी कोन्या गाणा। चिंता ना कर अम्मा, सारे काम हो जाएंगे। भाई, के चिंता ना करे थे से, तन्ने बेरा है, बाबा की कितनी इज्जत थी गाम गुआंढां में, रुक्का पाट्या करदा, इन्ने सारी इज्जत माटी मिला दी। भाई, वो कह्या करें ना, कै तो कपूत जाम जा अर कै कपूत आ जा, वो तो नुए है भाई। ठीक, इसने कोनी सोच क्याहें की भी। अरे, इन्ने शर्म होणी चाहिए, सरपंच यो रह लिया, सारे काम यो कर लिए, फिर भी बेरा ना के दिमाग मारी है इसका। के बताऊं भाई? कोई बात कोनी, तम टेंशन ना लो, समाधान हो जाएगा, ठीक सै? ठीक सै बेटा। हाँ, ठीक है माँ, करवाऊँ मैं बात। अच्छा। ठीक। बेबे, हमने तो थारा ही सहारा है, तम जुकर कहोगे, हम तो उसे बळे सां। बेटा, न्यू बिना यो मानना कोन्या, इसके पायां तले के मार है। वो बड्डे स्याणे कह्या करें ना, कै तो पा गया धन अर कै आगे दिन। मन्ने लागे है धन धन तो ये छोड़ेगा, इसके आगे दिन, अर ये दिन ल्याण आली ये छोरी सै। देख बुआ, म्हारे तो माँ बाप सब किमे तू ए है। जै तड़कन तू जमीन लेके जाएगी आड़े तै, गाम राम के थूकेगा, तेरी बदनामी सै, तेरी बेइज्जती सै। अर हम ना चाहते म्हारी बुआ की बेइज्जती होवे। ठीक है बुआ यो, हम ना चाहते म्हारी बुआ की बेइज्जती हो। टोटा सहन कर ले, पर बेइज्जती नहीं बुआ। तम मन्ने पागल ला रहे हो के? अरे जमीन उस धोरे तै ल्यूंगी, बाकी थारी तो पूरी करूंगी ना। मैं कुण सा उसने गेल्या ले जाऊं अपणे सासरे? थारे दोनों भाइयां के नाम करवा जांगी। थारी जमीन है बेटा, मन्ने उसका करणा के है? अर ये तो करूं भी न्यू सूं, अक वो इस बळ ना मानता राजी राजी, ना तो मेरा हक के सै जमीन पे, बेटियां का हक होया करे के कदे? पर न्यू कह्या करे, घी जब सीधी आंगली तै ना लिकड़े ना, तो बेटा माड़ी घुमा लियो सुसरी ने, के आंट लागे है? चिंता ना करो, ये जो रितेश ने कही सै ना, न्यू करांगे। ठीक सै। ठीक सै बाबू, करिए जाके बात। आ जा रे। हाँ। ये तो आ जाओ, आ जाओ, थारी बाट देखूं था। के करेगा भाई तू? हैं? के करेगा? करूंगा? हाँ। वो तो इन्ने बेरा के करूंगा। पहले जो तन्ने हिस्सा चाहिए ना तेरा, थारा हिस्सा ही दूंगा। पहले जो मन्ने रुपये दे रखे हैं ना, वो रुपये दे सूधा ब्याज, और आज ही दो। 5 लाख। बात करो ताऊ, उस दिन तो न्यू कहो थे ब्याज के हो था घर के घर में। तमने यो व्यवहार रख दिया घर के घर का, हैं? व्यवहार तो तमने कोनी राख्या ताऊ। हाँ, मन्ने कोनी राख्या, ये ब्याज देणा पड़ गया तो मन्ने कोनी राख्या व्यवहार। खून पसीने की कमाई है, ठीक सै, हम तो हराम की कोनी मेरे। पहले तो कोनी कही थी ब्याज की। तो इब कहण लाग गया। इब तो कोई बात ना, कोई बात ना, ब्याज लेगा ना? हाँ। तो न्यू कर, तू मेरे हिस्से की जो जमीन है ना, मन्ने दे दे। तेरे हिस्से क्यां की जमीन है? तेरे बाछू चक्कर राखे मन्ने। फिर बाछू चक्कर राखे हैं तो देश में टिल्ला ठा होगा मेरा, हैं? इस घर में मेरा हक कोन्या, मेरा बाबू नहीं था वो, मैं नहीं ले सकती। फिर तेरे सारे मतलब निभा रखे जो फर्ज बने। फर्जां की तू इसी तिसी करे, फर्ज तो मेरा ना के के थे जो तन्ने ना निभाए। इब है ना, मैं राजी राजी होवे ना, तो मैं अपने हिस्से ना दोनों ती बांट के जाए, पर मन्ने भी ये एक सार करने हैं, तो मेरे हिस्से की जमीन दे दे और मैं इनका नाम करवा जांगी। बस, मैं के अपने घरां लेकर जांगी। बुआ, सीर की बात कर ले, नू एक तरफा बात कोनी करे। तो तेरा बाबू घणा दो तरफा बात करा है, यो कदी कुण सी तरफ की बात ना करता रे। के कह दिया इसने? हाँ, मैं तो भूंडा लागू है भाई, नहीं। मैं क्या ना अच्छा लागू था? पहले पैसे दे था, जब क्या ब्याज बट्टे का जिक्र ना करे इसने। पहले भी तन्ने यो ही अच्छा लगा था, क्योंकि तेरे भात भरे, छूचक भरे है, ठीक सै? ए छोरियो, बेटी की जात सो, अगला घरां जाणा है, तेरा बाप तो या शिक्षा दे कोन्या तमने। ए बुआ, हैं? सुन तो ले। शिक्षा देण आली थी ना, वा गई मर। ए बुआ, सुन ले बात। के बोल, के सुनाओगी तू? बुआ लाया है तू इसने? तेरे खातर तो ये भी सै, हम भतीजियां तो क्योंकि हम भी सी। अरे एक बात बता, तू हक मांग के क्यों बुरी हो म्हारे नाम की? अच्छा, तू तो घणी स्याणी होगी, ब्याहण जोगी होगी तू तो बेटी। अपणे बाबू ने भी समझा दे ना फिर ये बात। अक उस किले में तो दे दे इन्हें हिस्सा, बातें खत्म हो जा हाड़ै। मन्ने हिस्से की जरूरत कोन्या। मैं दड़प धर के ले जांगी, अपणा सासरा ले जांगी। अपणा सासरा कोन ले जाऊं जमीन ने, इन बाळकां का नाम करवाऊंगी। रे तमने खुद शर्म आणी चाहिए, हैं? बिना माँ बाप के बाळक, अर तम क्यों हाय लेण लाग रहे हो? इस गति में तो यो पा रहा है, रे तू किते तो शर्मा ले, हैं? भगवान तै डर ले, परमात्मा भी सै किते। क्यों तेरा दिमाग में ना बड़ रही बात? ना, मन्ने तो आगे दिखे है, तन्ने देख ली, अर तू टेकण लाग रही है, किनारे ने काटण लाग रही, दूसरे की बचाण लाग रही, तन्ने बहुत भले भर दिए। शर्म कर ले तू भी किमे, अर मेरे तै नू कह शर्म कर ले। उस दिन की जा रही थी, जिस ये छोटे छोटे छोड़ के मरे थे वह, उस दिन तो एक दिन भी तन्ने नू ना दिखे अक मेरे भतीजे सै, आ खड़ी हो जमीन के धोरे, आज बड़ी तावली तन्ने दीख गया सब किमे। बाबू, आपका लालच डूबा है इसका, और किम्मे कोनी। रे, रे तन्ने ये पाळ दिए बाळक, रे पाणी का भी साझा ना होया तेरा कदे, ना, हैं? और तू पाळगी नहीं, मेरा तो है ना, सासरा पां घाट रहा है, आड़े पड़ी रही हूँ मैं तो, इन औलाद की मारी। हाँ, ठीक है। जानू, हाँ। तू पड़ी रही। और रही बात, जब तू अपनी आलिया पै आ गया ना, बेशरमाई पे, तो ये बात सुन ले। इब तो मैं खेत खेत की जिक्रा करूं थी, ये कोठी गाड़ रखी है ना, इमें तो भी तीन हिस्से होंगे, और भाई प्लाटां में तो भी तीन हिस्से होंगे, और ये जितने भी किले हैं ना, सारे में तो तीन हिस्से होंगे। फिर मैं चाहे अपने का आग लाऊं। तो नू क्यों नहीं कहती बुआ तू कि तेरा लालच डूबा है? हाँ, तो मेरा डूबा है ना, तमने जो सोचनी वो सोच लो। मन्ने मेरा हिस्सा चाहिए, ना तो तड़कै मैं पंचायत इकट्ठी करूंगी, अपना हिस्सा लेकर जाऊंगी। सुन ले भी। चाहे वो हिस्सा में तो एक हिस्सा भात छुचका का तन्ने दे भी दूंगी, तो खा मरिए। अरे कदे उधार तो ना रहेगी मेरे ऊपर, कम से कम ये बोझ तो मेरे सर पर ना रहेगा, ये बालक तो सुथरी तरियां रह जाएंगे। रे निर्भाग, बस तू रहण दे भाई, कुहाण लायक सै कोन्या तू। हाँ, हाँ, ये भाई ना असली बात तो। अरे मैं जानू था, अर या मैं देखना चाहूँ था कौन कितना पाणी में सै और कौन कितना ही डूब सके है। तू के सोचे थी, मैं इतना डूब रहा सूं, इन बालकां का हक खांगा? अरे जब मेरे नीत में खोट हुआ ना, तो जी बुढ़ला एक किला कराओ था, उठै मैं सारयां ने भी करा लूंगा। यो तो मैंने नू करवा लिया था, इनके लक्षण देख कर कि ये बेच खावेंगे इनने। आज ये बात करे सै, अक हम तो नू कर द्यां, नू कर द्यांगे, नू कर द्यांगे, तू खा के जीम ले ले, तू हो जाएगा भागवान। हाँ, तो के देखा था? या बात नरमाई तो पहले भी बोल पड़ा है, हैं? ये पवाड़े ना होए। बुआ। अरे तू भाई सै मेरा, ठीक है, अर इसी तेरी बाण गिरी ओड़ कोन्या, अक तेरा हिस्सा खाएगी। तो पर मैं न्यू कहूँ, इन बालकां का ना रखे, बस। मन्ने और तेरा हिस्सा ना चाहिए, ना मन्ने इनका चाहिए, मन्ने कोई किसे का भी हिस्सा ना चाहिए। पर है ना भाई, इन बालकां ने बराबर के करेगा ना, जब सही या बात। बुआ, मेरा बापू की भी मोटो इस तरह कोन था, ठीक है? ये तो इनके लक्षण इसे थे, इन्होंने किमे काम धंधा कोनी करा, पढ़ लिख के घर में ही बैठ गए। बाबू ने कई बार कहा भी कि भाई अपना काम देख लो, काम देख लो, लेकिन इन्होंने एक भी कोनी मानी। बहन जोगी हो रही है ये, इन्हें टाकल दे आड़े तै। इन्हें तो टाकल दूंगा। हाँ। बाकी जी देख लिया मैं जो होना था, ठीक है? हाँ। यो मैं थारा हिस्सा कराया दूंगा थारा नाम, और मन्ने बकस दो, थम थारे राजी और मैं मेरे राजी। वो तेरी मर्जी है। हाँ, जियो और चाहे मरो। वो तेरी मर्जी है। जब तू इन जिद्दां पे करे है ना। गेट खुला सै, बेशक चले जाओ, तड़के थारे कराया दूंगा ना। हाँ, कोई बात ना। जब तू जिद्दां पे आवे है ना, तो दे दे। हाँ, आ जाओ रे। हाँ। हाँ, मिल लियो कोर्ट में, ले लियो। ले आवांगे भाई।